कैसे हो? अकेला आए हस का? दू झन गा। इहाँ त कोई नहीं है वो। एक झन ते, एक झन मैं, दू झन नहीं होएन का? ई तेरे दादरा की। ये वो, ते इहाँ गांव में सगा आए हस का? हाँ। ऐसे? अउ ए वो, तोर शादी होगे? बिहाव होगे गा। चार झन डउका होगे। फेर एको झन नहीं टिकत हे। ऐसे का? अउ तोर बिहाव नहीं होहे गा? मोर होगे वो। दुनिया डौकी कारण परेशान रथे अउ मैं वो साले अपन सारा कारण परेशान रथों। ए वो, काय? ते ये कामे नहावत हस? हम हाँ? हाँ? वो चवन्नी के खसट्टी साबुन तो है। हाँ? ते हमर गांव में आए हस। हाँ। ते कोटवार के इज्जत हस। ते कोटवार के तरिया में नहात हस। ये ले, ये ले। ये अब्बड़ ममहाए वाला साबुन हरे वो। एला ना, ते ना एला खोल ले, खोल ले, खोल ले। त हाथ में धरा ना। ये तो, ये ले ले। ये ले ना, ये ले। टार गा, ते कैसे छुए से करत नहीं, नहीं छुआ दुरिहा दे भाई। अच्छा से नहा ले वो। आई टार गा, ते कैसे करत हस? कैसे गुरगुरासे लगत हे? आई, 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 छोड़ ना गा। अच्छा से लगा के नहा, ठीक है। ए मेरा, ए मेरा। हाँ, ए मेरा। ए मेरा। छोड़, छोड़ ना रे। ये बता, ए, एल धर, ए कोन ए? मैं कोन हों? तै मोर सारा अस। ऐसे ना, मैं तोर सारा हूँ। मान लो मोर जगह ए मेर कोनो माई लोगन रहितिस, अउ अकेला झिमझाम पाते। हैं? मैं वैसे नियत वाला आदमी नो। ओ तोर नियत अभी दिख गे बे, हैं? साले, हैं? अउ बड़ा गांव के रखवार बनथस ते ह बे, हैं? मैं जात हूँ, दीदी ल बताहूँ अब। अरे, नहीं, अरे मोर बाप। मैं जाहूँ, दीदी ल बताहूँ। अरे कैसे करथस मोर लाल गुलाब, मोर बेशरम के पत्ता। मत बताबे बेटा। ऐसे? मत बताबे हैं। त फेर मैं जे मांगहूँ ते देबे? अरे ते जे मांगे ओला देहूँ। ऐसे? हाँ देहूँ। चल पहिली पाँव पर। दीदी ल बता दूँ। हाँ। पाँव पर। खुशी रह भाटो। मैं दीदी ल बताऊँ कि नहीं बताऊँ? नहीं बताऊँ। मत बताबे। है ना? त तोर बहिनी ला मोर संग। का तोर संग बे? बिहाव कर दे। अरे ये नहीं हो सके। नहीं हो सकत, मैं दीदी ल बतावत। नहीं। अरे मोर बाप, ते जैसन बोलबे वैसन करूँ। पक्का ना? हाँ, पक्का। ए पानी धर के किरिया खा, लबरा अस ते हा। ये दे पानी धर के किरिया हे। मैं अपन बहिनी ला। मैं अपन बहिनी ला। मैं अपन सारा के। मैं अपन सारा के। डौकी बना देव। बहिनी। डौकी बना देव। हो गे। एला धर, मैं जात हूँ। अरे शांति, रिहर्सल हे भाई, भेज। हाँ, जा। चल राम, बोल। सीता, मैं मिर्गा ला अभी मार के आत हूँ। लक्ष्मण, तै तोर भौजी के ख्याल रखबे। हाँ भैया, मैं अपन भौजी के ख्याल रखहूँ, तै जल्दी आ जाबे भैया। हाँ ठीक हे। हाँ ठीक हे, चल एती ले तै निकलबे। सीता, राम ला आए में बहुत देर लगही, लक्ष्मण भैया ला भेजबे। अउ लक्ष्मण, तै मेर रेखा खींचबे, ओकर बाद राम के पाछू म जाबे, तेकर बाद रावण आही। रावण कहाँ हे? रावण कहाँ हे? मैं यहाँ हूँ परस भैया। अरे तै ओ मेर काय करत हस? तोर अभी रोल हे यार। नहीं भैया, मैं आज नहीं करंव, काली करहूँ। अरे काली कैसे करबे? अभी रिहर्सल करबे तब तो काली करबे। चल एती आ। मैं ओती घलो नहीं आंव। अरे त काबर नहीं आबे भाई? नहीं नहीं, मैं ओती नहीं आंव। एती आ कहाथों ना। ए काय रे? मोला सुसु लागत रिहिस जम के, दीदी ह एला कस के बांध दे रिहिस हे। रावण होके धोती ल नहीं छोड़ सकत रे। चुप रहो रे तुमन। रिहर्सल करत हो कि मजाक करत हो? चल एती खड़े हो। वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए, भूलिएगा नहीं, वीडियो वर्ल्ड रायपुर चैनल को सब्सक्राइब करिए।